ले मैं चलत हंव, तैं आबे। दीदी ओ, देखत हस, दारू के पार्टी चलही अब भांटो मन के। हाँ, हाँ, वो तो चलही भाई रे, अब आ गे ना नेवता, अब तो जाबेच करही। अरे सारा चुगलहा, थोकन तो चुप रही जाय करबे, दिन भर भड़कात रहिथस निपोर। ए पौवा मार ले भांटो, पौवा मार ले। लाने हवं दारू, तारा मार ले। ए पैक बना दे ना सारा, पैक बना दे। पी लेबो मिलके तैं ह, पैक बना दे। का बात हे गोल्डर, का बात हे खुश हवस? अरे भांटो, आज तो खुशी के दिन हे गा। अरे का खुशी म आज दारू लाए हस बे मोर बर रे? अरे भांटो, तैं तो कहत रहे दारू नी पियस, नी पियस, त ले आएंव धर के। ले बना जल्दी पैक, पीबो दूनों कोई। अबे वइसे कै रुपया वाला दारू हे रे? अरे भांटो, तैं चुपचाप दारू ला पी ना, पिए से मतलब। अबे तैं पइसा कहाँ ले पागे, एतके कन तो दारू ले आए बे? अरे भांटो, तैं तो कहत रहे नी पियस कहिके, त लाए हंव तोर बर दारू आज। त ले ना त रे सारा, नी तो बना दन गोठियातेच रहिबे। अरे भांटो, गिलास उलास लाबे धन नहीं गा? पहिली नहीं बोले बे, बात ला घुमा घुमा के करथस तहूं मादरखोर। रुक, अभी लावत हंव गिलास। त जा ना निपोरवा, जल्दी लेके आ गिलास, दीदी आ जाही त निपोर फिर गारी दिही। अरे गोल्डर, गिलास कति बर हे बे, नहीं मिलत हवय रे। अरे भांटो, तुंहर घर, अब तैं जानबे गा गिलास ह कति हे तेला, मैं का जानंव? हो, इहू जगह कहाँ कर दे, बर्तन भाड़ा में नहीं मिलत हे गिलास ह। अरे का होगे भांटो, जल्दी लेके आ ना गिलास ला गा। अबे नहीं मिलत हे गिलास ह। अले त आ जल्दी, अइसने पी लेवत हवन। अबे तोर दीदी कहाँ रख दे गिलास, नहीं मिलत हवय। सारा नी तो भाई बहिनी एक बरोबर हवा। अरे भांटो, तोर फालतू के बहाना हटा, दारू ला पीना हे त पी। हाँ ला ला, दे ओती पियत हंव, तोर दीदी आ जाही त गड़बड़ हो जाही यार। मस्त लागिस रे गोल्डर, दारू ला तो एक नंबर के लाहे हस भाई रे। ता कइसे भांटो, तुंहरे कस आंडू पांडू दारू थोड़ी हमन पीथन। निपोर मऊहाटी ला पी के उंडे रहिथे कुकुर बरोबर। अच्छा चल बे, हमू मन इसने ब्रांडेड ब्रांडेड दारू ला पीथन। हाँ, हाँ, भांटो जानत हवं कइसना दारू ला पीथा तेला। का तैं जानत हवस बे, अभी हमन के पार्टी ला तैं ह देखे नहीं हस। पार्टी का पार्टी गा? अबे दारू पिए के पार्टी ला कहत हवं। पिया, पिया तुमन ह दारू, मैं ह बतात हंव तुमन ला। फूलमती। हाँ, हाँ, पिया ना दारू पिया तुमन ह, बतात हंव मैं ह, अम्मा ला जान देवा घर म। नहीं, नहीं बे, मैं ह नहीं पिए हंव दारू, तोर भाई ह लाहे दारू ला। अब विश्वास नहीं होही त ओदे पूछ ले, तोर भाई हे, माँ कसम मैं दारू नहीं पिए हंव बे। नहीं, नहीं दीदी, मैं नहीं लाए हंव दारू ला। अम्मा ला आन देवा, आज बतावत हंव तुमन ला, दारू पियाही। अबे सारा डौकी, तोर भाई ह तो लाहे दारू ला, बिना मतलब के मोर ऊपर दोष लगाथस बे। मोर भाई आज तक एक ठो सुपारी ला हाथ नहीं लगाए हे, अउ तुमन बर दारू ला हाथ लगा दिही। वाह रे सारा डौकी, एत्ते विश्वास हे अपन भाई ऊपर तोला बे। हाँ ता मोर भाई ऊपर मोला पूरा विश्वास हे, आज तक वो एक ठो सुपारी नहीं लगाए हे हाथ, त दारू ला कइसे पी दिही, मैं नहीं पतियावं। अरे विश्वास कर रे डौकी मोर बात के, तोर भाई ह लाहे दारू ला। देख भांटो, झूठ झन बोल, मैं ह नी लाए हंव दारू ला। तैं ह जबरदस्ती मोला पी ले कहत रहे, अउ नहीं पीबे त घुंडा घुंडा के मरवाहां कहत रहे। ददा रे, मोर भाई ला तुमन ह दारू पी लेवा कहत रहा। आन देवा, आन देवा, अम्मा ला तहां बतात हंव तुमन ला, दारू पियाही आज। अपन तो दारू पियाथे त पियाथे, मोर भाइयो ला सिखोवथे दारू पिए ला। अबे, अबे, मैं नी लाए हंव बे, तोर भाई ह लाए हवय दारू ला। हाँ, हाँ, मैं जानत हंव कत्ता शरीफ हवा तुमन ह तेला। तिहार के होती है, सब संगी मिल के ती पार्टी मनात रही अउ शरीफ बनत हवय। हाँ दीदी, बात ला तो तैं सही कहत हवस, भांटो च लाहे दारू ला। अरे थोथली, मोर बात के विश्वास कर रे, मैं नहीं लाए हंव दारू ला। अउ कत्ता झूठ बोलबे भांटो, लाए हस त लाए हंव कहि दे ना का, काबर फालतू में मोला फंसावत हस? वाह रे सारा नी तो, अपने दारू लाए त मोला गारी मार खवाबे बे। देख भांटो, पीथंव त पीथंव बोल दे नी यार, काबर झूठ बोलत हवस? अबे सारा नी तो, तैं ह लाए हस दारू अउ तैं मोला का फंसावत हस फालतू में बे? त भांटो, एमा के आधा दारू ला कोन पिए हे, तेला बता तो पहिली। हाँ, हाँ, बतावा, बतावा, कोन पिए हे एमा के दारू ला आधा? मैं का जानों बे, कोन पिए हे तेला तैं जान। हाँ, मैं तो जानतेच हंव कोन पिए हे दारू ला तेला। कोन पिए हे भाई रे, बता तो बता। अरे दीदी, भांटो ह तो पिए हे दारू ला, अउ कोन पिए एकर सिवाय? तेकर दाई रे, मोर सारा नहीं होते ना, त ई करा झपिया देते दू चार। कहूँ मोर भांटो नहीं होते ना, त ई करा दू फाली चीर के रख देते। मोर गुस्सा ला भी तैं जानत नहीं हे। अब देख रे जकाड़ो, तोर भाई ह कइसे कइसे बोलत हवय। ठीक तो कहत हवय, अउ जावा ना, जावा दारू पिया। अबे गोबर चोता, तोर भाई ह लाए हे रे, मैं ह नहीं लाए हंव दारू ला। मैं नहीं मानों, मोर भाई ह दारू लाही। त मर सारा नी तो तहूँ ह, एक दिन पिया देखबे ना त जानबे तोर भाई ला। अरे जा जा भांटो, मैं आज तक दारू नहीं पिए हंव, कइसे हाथ लगा दिहां? तैं पौवा ला काकर बर लाए हवस बे? देख दीदी, मैं लाए नहीं हंव, तभो कइसे कहिथे भांटो ह। डेमचुल भाई, डेमचुल भाई, तोला बलावत हवय डामर भाई ह। ए टेंगना, आ, आ बैठ। अरे रेमचुल भाई, बइठे नी आए हंव, तोला डामर भाई ह चल बलाइस हे। डामर भाई ह मोला काबर बलाइस हवय रे टेंगना? अरे भाई, तिहार के सजावट करे बर तो बलाइस हे गा। अरे टेंगना, महूं भुला गे रहें रे, आज तिहार हे कहिके ना। अरे चल ना डेमचुल भाई, जल्दी, तोला डामर भाई ह बलावत हवय। अरे त ए साल के आठे कन्हैया ला कोन करा मनाबो रे टेंगना? अरे स्कूल करा तो सजावत हवन डेमचुल भाई ए दारी के। ठीक करत, ठीक करत रे टेंगना। ले चल डेमचुल भाई, बेरा झन कर, जल्दी ओती। तोर बिना सब काम ह रुके हवय। हाँ, ले जावा, ले जावा, तुम्हर भैया ला फुल पिया के भेजहा घर म। ए, कइसे बोलथा भौजी? ठीक तो बोलत हंव, ले जे घर जाथे ते घर तो पिया के भेजथा, त हमर का बवाल माते हे तहाँ। अरे थोथवी, ए टेंगना खुद दारू नइ पिए हे, कहाँ मोला पियाही बे? मैं का जानों कोन पियाथे तुमन ला, कोन नइ पियाए तेला। अरे टेंगना नाराज झन होबे भाई, मैं आवत हंव, ले तैं ह चल। हाव, हाव, डेमचुल भाई, ओमा नाराज के काय बात हे, ले मैं चलत हंव, तैं आबे। दीदी ओ, देखत हस, दारू के पार्टी चलही अब भांटो मन के। हाँ, हाँ, वो तो चलही भाई रे, अब आ गे ना नेवता, अब तो जाबेच करही। अरे सारा चुगलहा, थोकन तो चुप रहि जाय करबे, दिन भर भड़कात रहिथस निपोर। का भड़कात रहिथे मोर भाई ह, ठीक तो कहत हवय। मरा रे साले हो तुमन घर म दूनो के दूनो, मैं ह जावत हवं। घर म जब रहिबे कसर कसर करत रहिथा। भांटो तो चल दिस दीदी, अब फुल टैंक होके आही अब। अरे आन दे ना भाई रे, आज पी के तहाँ बतावत हंव मैं ह इमन ला। तेकर दाई लेके मुड़ी ला नइ फोड़ देहें ना, त महूं ह तोर दीदी नहीं रे। हाँ, हाँ दीदी, मुड़ी ला फोड़बेच करबे दाई, दारू पी के आही तभे चेतही ए ह। त देखा त घर में इसने होथे, एक दू झन दरुहा हो जाए ना घर में त घर के सत्यानाश हो जाथे। मैं दारू पीथंव त का होगे, मोर नसा तो गोरी तोरे म हे ना। अबे जल्दी बांधा ना बे मटका बे, अउ कतका टाइम लगाहा रे? अरे अकेला बनत नइ हे डामर भाई, आन एती धर बे रस्सी ला गा। अरे बीड़ू, मैं कहाँ पहां यार, ओतना ऊंचा ला, देखत हस मोर हाइट ला तैं ह। अरे त अकेला तो नइ बने डामर भाई। अरे बीड़ू, ये टेंगना ला कितना टाइम के भेजे हंव, देख ना, अभी ले नइ दिखत हे। एकरे ले तोला कहेंव डामर भाई, अभी झन भेज, एती काम ला होन दे, तहाँ जाही बलाए ला कहिके। अले ले बे, नइ लगे, हो जाही काम ह, तैं काबर फालतू म टेंशन लेथस? कइसे डामर भाई, रस्सी उस्सी बंधा गे गा? अबे टेंगना, अभी कहाँ बंधाही बे रस्सिया? अरे डामर भाई, त बांधे उंधे नइ लाग दे रहिते गा? अरे बीड़ू, मैं कहाँ पाहूँ यार ओतना ऊंचा ला, तहूँ ह कइसे बात करथस? अरे टेंगना, ओती बहस झन कर रे, एती आ बांधे लाग। ए जा, जा रे टेंगना, ओती बांधे लाग भाई, ये हटाए तोर फालतू बात ला। हव, हव, डामर भाई, ले जावत हंव बांधे। वइसे टेंगना, डेमचुल भाई ह नइ दिखत हे गा। अरे का कहिबे गा, डेमचुल भाई के घर म जबरदस्त लड़ाई माते हवय। अरे डेमचुल भाई के जब ले ओकर सारा आए हे ना, तब ले ओकर जीना हराम करके रख दे हे बपरा के। दूसर आदमी का कहे सकबे टेंगना भाई? हव, हव, डामर भाई, बात तो सही कहत हवस। ले ना बे, का बात सुनत हस, जा ओती बांधे लाग जल्दी डोरी ला, टाइम होवत हे। ओ पार के रस्सी ला तीर तो टेंगना भाई। हव, हव, तीरत हंव। अरे थोकन बने बांध ना गा, ओती ला गा छूट छुटी जाही त उल्टा मरना हो जाही। अबे बांधत तो हंव बे, काबर हड़बड़ावत हवस? अइसे एतना बेर ले का करत रहे रे लालू तैं ह? अरे अकेला का करहां टेंगना भाई, बइठे रहें। अरे अभी तक एमा काम हो जाए रहितिस गा, अभी डीजे उजे सब ला लाना हे, अब कतना टाइम होही पता नहीं। अरे ए डामर भाई ना जबरदस्ती भेज दे रहिसे गा। देख ना काहे हूँ डामर भाई ककरो बात ला सुनय नहीं। अबे का बहस चलत हवय बे? चुपचाप बांधा मादर खोलो। हव, हव, डामर भाई बांधत हवन गा। हाँ, जल्दी बांधा, ये फालतू बहस वहस झन करा, टाइम होवत हे, देखा तो 12 बज गे। डामर भाई ह ना गा, देखा तो चोती, जब ले गा तित्ता बेर के क्वार्टर मारत हवय। कोन क्वार्टर मारत हवय बे? अरे क्वार्टर नहीं कहत हंव डामर भाई, डोर ला कहत हंव, बढ़िया बांध कहिके। हाँ, हाँ, बीड़ू लोग, बढ़िया बांधना डोर को। अगर छूट के गिरही ना मटका ह ना, तेकर दाई लेके मुड़ी कान फूट जाही। अच्छा बांधे रहिहा डोर ला। ए दारी के प्रोग्राम म का का इनामी हे टेंगना भाई? अरे ये दारी के इनामी ला पता नहीं, डामर भाई ह रखे हवय, का का रखे तेला ओही ह जाने। हाँ डामर भाई, आठे कन्हैया में दारी का का इनामी रखे हवस गा? अबे दारी के इनामी ला मैं अकेला अरे त का का रखे हवच ए दारी के इनामी मा? देखा भाई रे, तुमन नाराज झन होहा। अब गरीब आदमी जइसना सकती तइसना इनामी रखे हंव। अ ले ना त डामर भाई, बता दे ना गा, का इनामी रखे हच? नहीं, नहीं यार, नहीं बताऊं, ये सीक्रेट बात हे। अरे डामर भाई, हमन तीने झन हन, कोई ला नहीं बतान गा, ले ना बता दे, का हो जही। पक्का ना, कोई ला बताहा थोरी? हव, हव गा, नहीं बतान कोई ला, ले बता। अरे त पहला इनामी मैं ह रखे हंव छाता, अउ दूसरा इनामी म रखे हंव तावा। जेन जीतही ओ अपन घर म जाके अपन डौकी ला दिही तावा ला, तावा म रोटी बना बना खवाही। अरे दादा, अउ कुछु इनामी नहीं पाए डामर भाई रखे ला तहूँ ह? अरे डामर भाई, पंखा टीवी नहीं रख सके गा इनामी ला, तहूँ आय बाय रखे हवच। अरे यार, वो सब चाइना मॉडल ला का करबे रख के, अउ तावा दे देबो त ओमा एक ठा फायदा हवय। का फायदा हे रे दादा, तिहू ला बता दे। लेवा, लेवा बे भाई के, चुपा चुपचाप काम ला करा, मादर खोलो। कैसे डामर भाई, काम बुता हो गे एती के पूरा गा? अरे बीड़ू, तहूँ केतना टाइम लगाथच यार आय म एती। अरे का करबे रे डामर, रात दिन घर म बहस चलत रहिथे भाई रे। डामर भाई, एती काम पूरा हो गे, अब बाजा भर लाय ला बचे हे। अबे बाजा वाजा नहीं लाना हे ए दारी। सोझे बाजा म मारपीट भर होथे, उल्टा नुकसान भरे ल पड़ जाथे हमन ल हर दारी। अरे डामर भाई, बाजा बिना मजा कहाँ आही गा? नाही, नाही, बाजा वाजा नहीं लावन यार ए दारी। मजा नहीं आय, उल्टा मारपीट हो जाथे। लेवा त आदमी मन ला मैं इसने चिल्ला के बला देवत हंव, अउ मटका फोड़ चालू करिन। हाँ, ये बात ठीक कहत हस डेमचुल भाई, ले बला दे सब कोई ला चिल्ला के, अउ मटका फोड़ चालू कर देवत हन। जेन जेन भाई बहिनी मन ला मटका फोड़ना हे, ओ आ सकत हवा मटका फोड़े बा। एला कहिथे देखबे पुराना मॉडल के मटका फोड़, अभी के चाइना मॉडल के मटका फोड़ म परे हवा मादर खोलो। त कैसे डामर भाई, मटका फोड़ कत्ता बेर चालू होवत हे गा? अरे मटका फोड़ तो चालू हो गे हे यार, बस तुई मन ला देखत रहेन। अरे मटका फोड़ चालू हो गे त कुछु तो ढंग से सजावट नहीं करे हवा गा। अरे पुराना हमर बबा मन के जमाना के मटका फोड़ ए बे, अभी के चाइना मॉडल ला हटावा तुमन ह, कहाँ पुराना जमाना म पड़े हा। देखा त सियान, सब पैसा ले डामर भाई ह खावत हवय। का कहत हवच बे? कैसे डामर भाई, सब पैसा कहाँ जावत हे? चंदा बरारी करे हवा ते ह गा, बाजा लगे ना कुछु नहीं। तब तोर मतलब ए रे बेटा, मैं ह पैसा ला खावत हंव एमा के। अरे मैं वइसे नहीं कहत हंव गा, तैं ह ओत्ता कन चंदा बरारी पाए हस त बाजा नहीं लगवाए सकत हवस। नहीं, नहीं बे, तोर कहना का हे तेला बता तैं ह। अउ का कहना हे, एतना कन पैसा पाए ते पैसा गइस कहाँ? तैं कोन होथस बे हिसाब पूछने वाला मादर खोल? चंदा मांगे ते हिसाब कइसे नहीं पूछबो डामर भाई? वाह रे साले कुकुर, नी तो जा पूछबे अपन बाबू से पहली चंदा देहे हे धन नहीं तेला। चंदा मांगे गए त नहीं, ये चंदा वंदा कहिके भेज दिस घर ले, अउ बड़ा आहे हिसाब पूछइया। अपन दारी भाग गे मादर खोल, अउ कोई ला पूछना हे चंदा के पैसा कहाँ गइस तेला? ए रे डामर बेटा, ओतिक बात ला हटा भाई के, प्रोग्राम ला चालू करवा। अब नीपोर कुछु प्रोग्राम नी होवय ए करा, चुपचाप जावा घर अपन अपन। अउ काली आके मोर सो हिसाब ला ले ला, बड़ा आहे मोला पैसा खाए वाला कहने वाला। अब कैसे करबो डेमचुल भाई, डामर भाई तो चल दिस गा। अरे टेंगना, डामर बिना तो प्रोग्राम नहीं कर सकन बे। ए जा ना डेमचुल भाई, तैं थोकन डामर भाई ला मना के ले आ गा। ते ए साल के तिहार ह सोझे चल दिही। मैं नहीं जा सकों रे दादा, जानत हंव मैं डामर के गुस्सा ला, कभू मैं चल दे त मोई ला धर धुरी दिही त उल्टा हो जाही। कैसे रे बेटा, ए साल के प्रोग्राम नहीं होय का गा? काला बताओं काका, डामर ह तो गुस्सा के चल दिस, ओकर बिना कैसे प्रोग्राम ला कर देबो? ले त रे बेटा, अब नहीं होवय त मैं घर जावत हंव। ए कुकुर करिया ह आके पूरा सब काम ला मेट के रख दिस। कत्ता बढ़िया खुशी खुशी तिहार मनात रहेन, पूरा बिगाड़ के चल दिस। तेकर दाई लेके रे, एला नइ छोड़ों मैं ह। आथों रे करिया तोर बा मैं ह।